शिव मंदिर में जाथो त जय श्री राम बोले करो। सुनत रहा मोर तनी। शिव मंदिर में जाथो, जय श्री राम बोले करो, राम मंदिर में जाथो त ओम नमः शिवाय बोले करो, सबसे पहली। अउ हनुमान जी के मंदिर में जाथो त जय हनुमान मत कह, सबसे पहले सीताराम जय राम, सीताराम जय जय राम, ऐसे बोल। एमन एक दूसरे के पूरक हे। अच्छा, यहाँ पर बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, जब बेटी जन्म लेके आइस, तो जन्म के लेके बाद में सब झन देखे ल आथे, उसने समस्त देवी देवता मन देखे ल आइस। तो देखे बर आइस तो नारद मुनि आत हे, अउ नारद कैसे आत हे? बीना बजात आत हे। काकर बेटी ल देखे बर? दक्ष के। जैसे योगेंद्र बेटी ल देखे बर हमन सब झन आए हन, अउ बढ़िया हे, सुंदर अकन एकर बेटी हे योगेंद्र के। हाँ, माने अच्छा शरीर हे, इकलाने रीति हरे ना? हाँ, वो हरे, अब्बड़ सुंदर हे, बहुत सुंदर, साक्षात लक्ष्मी जी के भाव हे। काबर जेकर चेहरा में तो चंडी में पता चल जाथे। देख, बेटी ऐसे सुंदर भाग से आथे दई। देखो, अगर घर बनाने के लिए एक अच्छा मिस्त्री चाहिए, तो घर को सजाने के लिए एक अच्छा स्त्री चाहिए। हाँ, सोझे नहीं बने घर, घर सजाए बर एक स्त्री चाहिए, अउ बिना स्त्री के घर नहीं सजे। ते लाख दुनिया भर के समारोह, पाँव रखबे वो घर में पता चल जाथे, यहाँ नारी के सम्मान। बोले, जे जानथे ते जानथे, जैसे पाँव रखबे, मैं जानथों तेकर, जैसे पाँव रखे, मतलब समझ जाए यहाँ स्त्री के सुंदर भाव, वहाँ सुकून मिलथे। कई घर में जाबे, हाँ, हम नी कहन कि हमन माला, जैसे हमर भैया छे दे, जैसे हमर अनूप भैया दनगढ़ में रही, हमन जाबो तो ओकर घर रहबो, वहाँ बैठबो, भाभी खाना पीना सब, जैसे पाँव रखबे, जैसे 4, 15 दिन, 20 दिन बाद निकले रहते, आत हन भैया, हाँ, आप पारस भाई, आई। जैसे पाँव रखबे, घर के सुंदरता से घर में सुकून मिलथे। क्यों? सभी को बिगाड़ना, लेकिन अपने संस्कार को मत बिगाड़। धन रहे या मत रहे। त काबर तुमन बड़े हो ना वो? तुमन लागत मैं बड़े हों? नहीं, नहीं, मैं बड़े नहीं हों। देख, तुमन जमीन में बैठे हो, जमींदार हो, मोला चौकी ऊपर बैठार दे हो, चौकीदार हो। यार देख, चौको, देख, कतका ऊंच में बैठार हो, देखत हस, बने रही कि? त मैं बड़े नहीं हों, तुमन हर, तुमन जमीन में बैठे हो, मजबूत जमींदार। अच्छा, तुमन बड़े हो, कैसे? आज सब जगह देखथो, तुमन बड़े रथो, कैसे? वो प्रदीप मिश्रा ही, तुहरे मन के भीड़, बागेश्वर ही, तुहरे मन के भीड़, भागवत में तुहिच मन, हाँ, शिव पुराण में तुहिच मन, बिहाव में तुहिच, परब हो तो तुहिच मन, करवा चौथ तुहरे चे, कमर छठ तुहरे, तीजा उपास तुहरे चे। एको झन छोकरा मन तुहर बर लुगरा उपास रथे? कहाँ रथे? मस्त उपास, तीजा उपास रथो। देख, आज भी सती नारी हे भैया, कोन कथे सती नारी नहीं? आज भी सती नारी, तीजा उपास रथो, दिन भर नी खाओ, रात भर नी खाओ, बिहना कुन ठेठरी खुरमी ल दबाथो। अब कतका सुंदर उपास रथो, देखे हो? देख कैसे उपास रथो, भाई ह लानही, भाई ह लानही, भाई घर के फटफटी, भाई घर के लुगरा, भाई घर के पेट्रोल, अउ उपास ल वो गंजहा बर रथे, ओती पी पी किंजरत रथे। मैं हमर घर ले सर्च करेंव, हमर घर ले सर्च करेंव, कैसे? मोर चार झन बहिनी हे, चारों बहिनी ल तीजा लानथों। चार झन बहिनी हमर घर 5 दिन ले रथे, हमर घर ला पांच हाल करके जाथे। त बहिनी मन नी करे गा, ओकर सन नान नान मटरू आथे, दूदी जाने अतकी बड़ बड़। त ते नी पतियाबे, हमर दुआर में एक ठन बजरंग बली के मंदिर हे, अगल बगल तुलसी चौरा हे, जेमे शंकर भगवान, पार्वती, सालिक महाराज, ये सब ल राखे हन। त ते नी पतियाबे, कतका बेरा के उठथे ददा। अब हमन नी जानन हमर भांची भांचा मन, लेकिन कतका बेरा के उठथे, हमर उठत ले शंकर भगवान कोठा म रही, बइला ह पैरा म फेंका हे, नांग सांप डंगनी म झूलत हे, अउ सालिक महाराज ल बांटी बना के खेलत हे। हमन 5 दिन ले ते शंकर भगवान पार्वती ल सकलई म सिरा जथन, उपास ल मतवार बर रथन। त मैं मोर बहिनी मन ल कह देथों, बढ़िया उपास हे बहिनी हो, टोटल खर्चा रावण के, हनुमान आगी लगा के रेंग दे। त तुमन बड़े हो, ओकरे सेती मैं अभी भी देखथों, सबसे ज्यादा तुंहर में हे कीमत। तो रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, जहां सत्संग होथे, वहां विशेष रूप से आपकी योगदान होना चाहिए। लक्ष्मी जब घर में आइस, लक्ष्मी के रूप में आइस, तो मैना रानी एक मन के आगर, उत्साहित। और हिमांचल कोन हे? पर्वत हे। अब पर्वत के घर में बेटी आइस तो पर्वत हे तौन अपने आप डबकना शुरू हो गे, हिमालय। एकदम खुशी के मारे ओमे रूख रई रहिस पर्वत में, ते रूख रई मन जगमग जगमग बरना शुरू हो गे। और बरते बर, हाँ, कइसे टाइप के तोर माइक हे, देख तो, मने देख। त तें नी पतियाबे, रामचरित मानस में कथे, अइसे बरिस जगमिक जगमिक, बड़ा सुंदर। नारद ओती ले आथे, कइसे आथे? श्रीमन नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। भज मन नारायण नारायण। और देखिए कितना सुंदर भाव। हरियर डोंगरी करिया बादर, हरियर डोंगरी करिया बादर। हरियर डोंगरी करिया बादर, हरियर डोंगरी करिया बादर, पाख मधुर छतराथे, प्रभु सुरता तोर आथे, प्रभु मोला सुरता तोर, प्रभु सुरता तोर आथे, प्रभु मोला सुरता तोर आथे। श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। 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 नारद जी आइस, हिमांचल राजा मस्त लोटा म पानी धरिस, अउ लोटा म पानी धर के सुंदर भाव के साथ में माता मैना लइका ल पाके जइसे योगेंद्र भैया घर आइस, उसने आइस, अउ आइस लोटा म पानी दिस। हाँ, सुनत रहा। लोटा म पानी दिस त सुनो, आजकल सगा मन लोटा के पानी नइ समझ सके। जइसे लोटा म पानी देथे, लोटा के पानी ल धर के जाही अउ बारी तनी गुड़ाखुर करके आ जाथे। उसने बर पानी नइ दे रहा है, कभी भी देखना। वो पानी माता के हाथ से निकले हे अउ माँ के हाथ से निकले हे, मतलब ओमे आस्था, श्रद्धा, भक्ति सब जुड़े हे। दू बूंद कम से कम तुम चरण में डाल, तब जाके लोटा के पानी फायदा कर। तोला गुड़ाखुर करे बर नइ दे। ओला नइ मांगे सकस, मैं मंजन करत हों, तुम मांगा म धर के आ जा। धनो लानी तोर बर, ओकर बर त अलग से ड्राम, गुड़ाखुर करे बर अलग पानी राखथे, ड्राम में, प्लास्टिक बाल्टी, हौला पानी नइ दे गुड़ाखुर करे। त उसने मानस में तुमन चिंतन कर रहा। ले बना, मैं अटक जात हूँ। हाँ, ले बने कोचक। नेता मन हे हो जाबो। या, इकरे सहारा म हमन चलबो। रोज दिन के प्रोग्राम ल कहीं एक झन धुकना का धुक डार दे। ये मन कोनो बिगड़ी तहन हमर गए। ये दे। कइसे करबे ले, ते मन बने नइ रही त। ओकर सेती हम एमन ला बड़ डर्राथन। दू घांव पाँव परथन। माइक वाला देखबे दादा। अउ आदमी दू झन ला डर्राना चाहिए। देख, तुमन ला कोन ला डर्राना? हमन माइक वाला ला डर्राथन, तुमन कोन ला डर्राय करो जानथो? डॉक्टर अउ डाकू, डॉक्टर अउ भगवान, दू झन ला डर्राय करो। डॉक्टर अउ भगवान, दू झन ला डर्राना चाहिए। का के सेती जानथस? जब भगवान के दिमाग खराब होथे, वो डॉक्टर करा भेजथे। हाँ, देखबे, भगवान के दिमाग खराब होथे, डॉक्टर करा भेजथे, अउ कोनो डॉक्टर के दिमाग खराब होइस, वो सीधा भगवान करा। तहन तोर क्लियर, ओकर सेती दुनों ल डर्राय कर। त मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, बेटी आए के बाद में बड़ा खुश हो गे, अउ खुश होए के बाद में मस्त बइठारिस नारद जी, अउ नारद जी ला स्तुति करिस। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। मस्त सुंदर बिठाई जाई। अउ बिठाए के बाद देखिए मानस कइसे कहाथे। अब लइका के हस्ताक्षर देखना हे। देखो, हमन सबके सब, तुंहर मन में एक ठन बात बतात हंव। तुमन सबसे बड़े एकर सेती तुमन ला बताए गे हे। देखो, तुंहर आदत अइसे हे, कई झन जइसे सब्जी चलात रथे, कहीं कहीं गलती मत करे करो। कैसे? कई झन ऐसे सब्जी चलात हे, चलात हे, सब्जी सट ले से चम्मच ल उठाथे अउ ओकर रसा लान के जीभ में छोड़ देथे। उसने मत चीखे करो, उसने चीखथे ते मन दियार लहुटथे। बता बता, उसने मत चीखे करो। हमार कइसे चीखत रहिस, एक दिन देख डारेंव, त ओला पूछेंव, कतका दिन के चीखथस? भीतर में बना बना के लानत हस, हमन खात हन। अउ रसोई तो इसने अपन घर के रसोई में बतात हों, जब भी तुमन ह चीखू ना, तो अलग से प्लेट में निकाल के नमक टेस्ट करे करो, उसने नहीं चीखना चाहिए। काबर जानथो, जब तुमन भोजन बनाथो ना, तो समस्त देवी देवता मन आथे। जब भोजन बनाथो, तो समस्त देवी देवता मन उतर के खाथे। कति देवी देवता मन? जानथो? तुंहर घर जतका फोटो ल सजा के राखे हो, खतम हो गे ते सियनहा मन के फोटो। एको दिन ओमन ला खाए बर देथस? शंकर भगवान, पार्वती, सब फोटो ल सजा के राखे, एको दिन खाए बर देथस? नी देस। त कब खवाथे? जब तुमन भोजन बना के सकथो कथे ना, त उतर के ओमन खाथे कथे। हाँ, गुरुजी मन कथे भाई, उतर के खाथे कथे। देखबे तुमन सब्जी बनात रहो, कोनो एको ठन आलू ह गिर गे, पांच छह ठन चांटी मन आके टंग टिंग, टंग टिंग, बोहक लेगत रहो। ओमन बता रहे चांटी ल रांधत हो कि के? अउ कहाँ ल जान डारथो? उमन हमर वंशी, उमन जीव ए, 84 लाख में मन सब गिनती म आथे ना, त सुनत रहो। अपन घर के रसोई में किसी भी प्रकार के व्यक्ति लेके मत जाया करो। आजकल के मन रसोई नहीं कहे, किचन कथे। काबर वहाँ संझा बिना चिकन बनथे। पहिली के मन रसोई कहे, भांटा रांधे रस मिले भाजी रांधे। अपन घर के रसोई में अउ एक हौला पानी हर समय रहना चाहिए। अब तो हौला नहीं है, गुंडी रथे, कहीं रखो, लेकिन एक हौला पानी रखे करो। हाँ, अउ सुनत रहो, जूठा बर्तन मत रखे करो रसोई में। दूसरा स्थान अपन घर के बेडरूम, बेडरूम मतलब सुतथन ते कुरिया। अब बोल शहर में तुमन बेडरूम कथो, वो कुरिया में कोनो ल मत लेगे करो। अउ तुंहर मन के आदत हे, बला लेथो, पलंग में बैठा लेथो, गोदरेज ल हेल लेथो, ताने दे लुगरा हमर काकी सास घर के, ए दे हमर देरानी घर के, ए दे हमर जेठानी घर के, ए दे हम, ओ कुरिया भर बगराए हो देखाथो। अउ ये नहीं जानत रहो, ये लुगरा के आड़ में हमर घर में वास्तु दोष जाए। काकर घर गिस जानथो? दुर्योधन। कब गिस? जब भरे समाज में द्रौपदी के चीरहरण करिस। द्रौपदी ल कइसे लाने रहिस दुशासन जानथो? रजस्वला समय। आप जो धर्म रथे, नारी धर्म, वो समय में बाल ला खींच के लाने रहिस। वो समय में तुमन बाल सुखात रहो, उसमें द्रौपदी बाल सुखात रहिस। चिल्ला के दुशासन ला, "ए दुशासन, तोला लाज आना चाहिए, एक अबला स्त्री ला वस्त्र हरण करत हस, जा, ये साड़ी भेजत की भेज दी।" भगवान कसम दाई, ओमन 100 भाई रहिन, बड़े वीर, लेकिन एक झन दिया बरइया नहीं बांचिस। ऐसे दोष लगिस नारी के अपमान। नारी साधारण नहीं हो तुमन, कभी भी अपन आप ला छोटे मत समझे करो। हाँ, लेकिन जिज्ञासा रहे करो, निष्ठावान रहे करो अउ नियम से करे करो। काबर तुंहर नियम में संसार हे, अउ जिस दिन तुंहर नियम बिगड़िस, मतलब इस संसार ला लहुटत देरी नहीं लागे। मानव की उमर ला 10 साल बताए, जन्म कहाँ लेथन? स्त्री द्वारा। अब जब हमर उम्र 10 साल हे, आप जन्म देने वाले हो, छोटे मोटे नहीं हो आप। तीसरा स्थान अपन घर के देवता कुरिया। ये देवता कुरिया में किसी भी व्यक्ति लेके मत जाए। अच्छा, अउ बतात हों, सामने में सोफा सेट राखथो, सगा सोदर ल बैठाथो, सामने में झाड़ू मत राखे करो। काबर? सामने में झाड़ू राखे ले सास बहू में खटक पैदा होथे। अपन के बेडरूम में झाड़ू मत राखे करो, पति पत्नी में तनाव पैदा होथे। अपन के रसोई में झाड़ू मत राखे करो, लोग लइका मन चिड़चिड़ापन हो। त इसने कथा कहत रहत एक झन मईलोगिन उठ के कइसे कथे, "हमन झाड़ू कहाँ राखबो?" तहन मैं केहेंव मोर मुड़ी में राख। तोर अक्कल ल देख, ओतका बड़ घर बनाए हस, जगह लुकाए नहीं सकत। झाड़ू ल छुपा के रखना चाहिए, देखा के नहीं रखे झाड़ू ल। वहू एक ठन तुंहर लक्ष्मी के अंश हे, ओकरो कथा हे झाड़ू के। अच्छा, एक चीज अउ बता, चन्नी ल आघू म मत राखे करो। चन्नी ल आघू म राखबे त करजा नी मुंदाय। सुपा ल आघू म नी रखना चाहिए, दिमाग बोदा बरोबर हो जाय। पहिली सुपा म लइका ल सुताय, वो एक सुपा धान अउ मोखला कांटा करके सुताय। आजकल कहाँ सुताही, लइका त हॉस्पिटल में। आज कहाँ जनम, कहाँ घर में होथे, हॉस्पिटल हे। का 1600 मिलथे कथे, ददा, हमन तो नहीं जानन, अब हमला कहाँ मिलथे? 1600 तो मिलथे का वो? हाँ, तो अब उहें होथे। अच्छा, एक चीज अउ, एक लोटा पानी रखे करो दरवाजा में, एक लोटा हर समय पानी रखे करो। अब पानी रख के, वो पानी ह वास्तु दोष, नजर डीठ ला खींच के राखथे पानी। हाँ, सब ला खींच के राख। दिन भर राखे करो, रात भर राखे करो, बिहना कुन दुवार ला बहारे बर उठथो, त एक लोटा पानी ल अइसे मोइच दे करो, अउ फेर एक लोटा पानी रख दे करो। जाने, तुलसी के पौधा राखे करो। तुलसी के पौधा ल जतके पुराना राखबे, ओतके काम करथे। का सेती जानथस? तुलसी पौधा साधारण नहीं होय, तुलसी जिंदा हे। तुलसी एतवार के पानी नी सहे, तुलसी हा एतवार के पानी नी सहे, अउ तुम्हार वो धर्म समय में, वो समय नी सहे। अगर इस समय में तुमन पानी रुकोय, मतलब समझ लो उदक के मरही, अउ मरत हे मतलब समझ लो शांति नहीं आय। अउ मान ले जाए वो तोर समय में, अउ एतवार के कोनो पानी नहीं रुकोथस, अउ जियत हे, लाखों कर्जा क्यों ना रहे तोर, लेकिन तोर दिमाग ला शांत राखही, डिप्रेशन में नहीं आन दे, भले जीवन भर ते कर्जा छूटबे, लेकिन तोला मरे के चिंता ला नहीं दे। काबर जानथस? कहाँ रही तुलसी जानथस? विभीषण के भवन। अब विभीषण के चारों मुड़ा राक्षस मन रहय, लेकिन विभीषण टेंशन में रहिस का? नहीं रहिस। अउ एक दिन उही तुलसी ल देख के हनुमान जी रुके हे, तेमे सुंदरकांड में लिखाय हे, राम आयुध अंकित गृह शोभा बरनि न जाय, नव तुलसी के वृंद तहाँ देख हरष कपिराय। हनुमान जी बिना बोले रुक गे। हाँ, त तुलसी हे, तु याने राम, ल याने लक्ष्मण, सी याने सीता। राम लक्ष्मण सीता की वास है, एक बिंदावती है, एक तुलसीदास है, जो रामचित मानस का रचयिता है। अउ बता, सब बुता करे करो, काकरो चप्पल ल झन चोराय करो। अइसे भीड़ भड़ाका देख के कतको ऊंचा रहा, चप्पल चोराय मत करे करो। अउ काकरो चप्पल चोरी होगे त काकरो पहिन के मत जाय। काबर जानथस? एक गुठवा के नीचे में शनि के वास, अतका अतका हथेली में शुक्र के वास। त लक्ष्मी माता विष्णु भगवान के पाँव ल दबात हे, कति करा ल दबात हे? गुठवा करा ल। का सेती? मान लो जा शनि देवता होही, त शुक्र के भार परही, त शनि देवता भागथे, ओकर सेती गुठवा करा ल दबाथे। आज ले तुमन जान ले रहा, जब भी तुमन अपन पति देव पाँव दबाहू, त गुठवा करा ल दबाहू, अउ अब्बड़ पीथे खाथे, त ओकर टोंटा ल दबाहू। टोंटा सही नहीं हे भाई, कहे कि चपक मत दो, ओला बताहू डरवाहू, पारसमणि काली आ रही ते बताही, तहन डर रही, कथा कहा। तब मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास की नारद ल बिठाय के बाद में बड़ा ही सुंदर माता के वंदन करिस, मैं तोर हों दीवाना माँ, जहाँ सुंदर रूप दिखत हे, जेमे आपके कई ठन रूप होथे दाई, दाई बन जाथो, बाई बन जाथो, महामाई बन जाथो, काली बन जाथो, चंडी भाव के साथ में बेटी, सब चीज बन के आप ये संसार ला राखे हो। अब वइसने हमर शीतला दाई, हमर रेवाडीह राखे हे, अउ रेवाडीह में सुंदर भाव के साथ आइए, हम भी सुंदर भाव के साथ लेके चलें।